आई भैया, आज के जौन जमाना चलता अजीबो गजीबो। यही जमाना में एक जना अपन बाल बच्चा छोड़ के दूसरा पराया मेहरारू के साथे चल जाता नहीं हमार भाई। तो उनको छोटका लड़का का कहता है भैया, कहता अपना माई से, अरे बाबू तो छोड़बले अंगूरी तू मत छोड़ई हो, हमरा के छोड़ के माई दूर मत जई हो, हमरा के छोड़ के माई दूर मत जई हो। आहे के कही बबुआ बबुआ खाना के खियाई, रतिया में सूते बेरिया लोली के सुनाई, आहे रतिया में सूते बेरिया लोली के सुनाई। ए माई हो मत जा तू हमारा के छोड़ के, ए माई हो मत जा तू हमारा के छोड़ के। अरे पापा तो छोड़ावले अंगूरी तू मत छोड़ई हो, हमारा के छोड़ के माई दूर मत जई हो, हमारा के छोड़ के माई दूर मत जई हो। आहे के कही बबुआ बबुआ खाना के खियाई, रतिया में सूते बेरिया लोली के सुनाई, रतिया में सूते बेरिया लोली के सुनाई। ए माई हो मत जा तू हमारा के छोड़ के, ए माई हो मत जा तू हमारा के छोड़।